बड़े अफसोस कन्नै आखेआ जंदा ऐ कि हिंदुस्तान दे गृह मंत्री जम्मू बिच आए, लेकिन उ'नें डोगरें दी ते महाराजा हरि सिंह हुंदी जेह्ड़ी अनदेखी कीती ऐ, ओह् बहुत बर्दाश्त दे बाह्र ऐ। क्योंकि अस पूरे जम्मू दे डोगरे 23 सितंबर दी छुट्टी मंगा दे आं, ते ओह् इत्थै आनियै ते कश्मीरियें दी गल्लां करा दे न। तुसें कल गै वाक्या दिक्खेआ गै होना ऐ। ओह् इक खेल दी प्रक्रिया ऐ, अस ओह्दे च बोलना निं चांह्दे हे, लेकिन एह् गौरमैंट उत्थै जाई जाइयै उं'दे स्पोर्ट्स क्लब कन्नै मिला दी ऐ, जेह्ड़े पाकिस्तान जिंदाबाद दे नारे मारा दे न, ते साढ़े जम्मू दी अनदेखी कीती जा दी ऐ, जेह्ड़ी बर्दाश्त कोला बाह्र होग। साढ़े जम्मू दी गल्ल नेईं सुनी जा दी ऐ। अस इस महाराजा हरि सिंह हुंदे थड़े परा एह् गल्ल गौरमैंट गी आखना चाह्न्ने आं कि जेह्ड़ी साढ़ी डिमांड ऐ जम्मू दे डोगरें दी, महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी दी, उसी जल्द कोला जल्द पूरा कीता जा, नेईं ते एह् जेह्ड़ा हून उग्र प्रदर्शन बड़ी जल्द कोला जल्द शुरू होङन। जेह्ड़ी जेह्ड़ी नाकामी ऐ, पूरी दी पूरी एलजी साहब पर होग, क्योंकि जम्मू दे कोला जेह्ड़ी जम्मू दे लोकें कन्नै बेइंसाफी होआ दी ऐ, खास करियै अस राजपूत समाज दी गल्ल करगे, जेह्ड़ी साढ़ी अनदेखी ऐ, ओह् बर्दाश्त कोला बाह्र ऐ, क्योंकि एड्डे बड्डे राजनीतिक दल दा इत्थै आनियै प्रोग्राम होऐ ते ओह् आनियै महाराजा हरि सिंह हुंदा नांऽ नेईं लैन, ते अज्ज ओह् पार्टी विलय दिवस मना दी ऐ। उ'नेंगी कोई हक निं ऐ, क्योंकि जेह्ड़ा असें तिरंगा चुक्कने दा जेह्ड़ा हक दित्ते दा ऐ, इस तिरंगे दा अस मान करने आं, मर मिटने त्यार आं। एह् असेंगी महाराजा हरि सिंह होरें दित्ते दा ऐ। ते जेह्ड़ा बी कोई राजनीतिक दल पैह्लें जम्मू आग, ओह् सारें कोला पैह्लें इस थड़े पर आनियै इं'दी मत्था टेकग, फिर ओह्दे बाद राजनीति शुरू करै।